सकी आई भैया हम गए सुजीत से नहीं वाह बाबू बाबा आप तमाम भोजपुरिया भैया चाचा लोग के प्रणाम करतानी। जियो हमार देखी 2018 में नया एल्बम चैत के जा रहल बा। हां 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 हमरा आशा ही ना पूर्ण विश्वास बा कि जैसे पहले दुलार प्यार मिलल वैसे ही फेरू दुलार प्यार मिली। वाह वाह एल्बम के नाम बा चैत में लहंगा लसियाता। ओहो हो तनी ए न बिजान चाचा जी हां तनी आवा हो कुछ बजाओ। चली गाना के भाव रहल ए गुड्डू भाई। वाह वाह एक जानी के पति ड्राइवर साहब रहनी। हां हां ढेर दिन गईला हो गल परदेश। हां बेचारू परदेश में गाड़ी चलावत रहनी। हां हां एक दिन मेहरारू चैत में हां कॉल करत तारिया कहत तरीका का कहतरी बाबू का कहतरी कि सुनिए ड्राइवर राजा अरे बानी हम लचा अरे जियो बाबू रस भर अरे चैत में लहंगा आहिए दादा अरे लसिया ए राजा जी चैत में गबा ना करार जैत अल्लाह पूरा रे जैत हो ए राजा जी चैत में गबा